बिछना पूरा भी कलबा काले के सड़िया भिजलबा कतई परमानी की कलबा काले के सड़िया भिजलबा अरुई परमानी की कलबा। आप सुन रहे हैं सोनी म्यूजिक की प्रस्तुति। सोनी म्यूजिक की प्रस्तुति। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली प्रेजेंट्स बाय गोल्ड स्टूडियो। राजू राजा मानू काहे कइले बड़ दूरी चंदन से कैसे कही आपन मजबूरी राजू राजा परदेस काहे कइले बड़ दूरी चंदन से कैसे कही आपन मजबूरी। सुनील बेदर्दी कइले बड़ बरदी हमार प्यार नहीं छीटल बा हमार प्यार नहीं छीटल बा काले के सड़िया भिजलबा कतई परमानी की कलबा काले के सड़िया भिजलबा अरुई परमानी की आप सुन कलबा। रहे हैं सोनी म्यूजिक की प्रस्तुति।